आप सबके नमस्कार प्रणाम। हम डॉक्टर अर्चना आज रौरा सामने उपस्थित बानी एगो गीत लेके, भोजपुरी गीत। खिलौना आ सोहर के त आपन आनंद हटे जानते बानी। चली ही सुनी एगो बहुत सुंदर बहुत प्यारा सा गीत। साँझे के भइले होरी लवा किरनिया, डूबी जाला किरनिया, डूबी जाला नु हो। ललना सैया जी के आमा निरमोहिया त देवतो ना जगावेली, देवतो ना जगावेली हो। साँझ के भइले होरी लवा किरनिया, डूबी जाला किरनिया, डूबी जाला नु हो। ललना सैया जी के आमा निरमोहिया त देवतो ना जगावेली, देवतो ना जगावेली हो। दुअरा से आइले दुल्हवा आंगनवा बीचे, खाड़ भइले आंगनवा बीचे, खाड़ भइले हो। आमा कवन अवगुणवा हमरो धनी कैली, देवता ना जगावेलु, देवता ना जगावेलु हो। साँझ के भइला होरी लवा किरनिया, डूबी जाला किरनिया, डूबी जाला नु हो। ललना सैया जी के भाभी निरमोहिया त हलवा ना बनावेली, हलवा ना बनावेली हो। बाहर से आइले दुल्हवा आंगनवा बीचे, खाड़ भइले आंगनवा बीचे, खाड़ भइले हो। भाभी कवन अवगुणवा हमरो धनी कैली, हलवा ना बनावेलु, हलवा ना बनावेलु हो। साँझ के उगलिया जोरिया किरनिया, डूबी जाला किरनिया, डूबी जाला नु हो। ललना स्वामी जी के आमा निरमोहिया त देवता ना जगावेली हो। धन्यवाद। ई रहल है एगो खिलौना, बहुत प्यारा खिलौना जन हम रौरा सामने प्रस्तुत कैनी है। हमरा आशा बा कि रौरा निक लागी। एकरा के लाइक करी, सब्सक्राइब करी। हमनी के जौन धरोहर गीत बा ओकरा के हमनी के जीवित रखे के बा, न केवल भारत में बल्कि विश्व के कोना कोना में जहाँ भी हमनी के लोग रह रहल बाटे, हमनी के भाषा भाषी लोग रह रहल बा, वहाँ लोग तक ये चीज़ पहुँचे के चाहिए। धन्यवाद।